तेहरान जे रस्तनि ते सूरत हाल मामूल मौजूद हुई। पुलिस कैमरान ज़रिए निगरानी करे रही हुई, पर उहा निगरानी रुगो उन्हनि ताईं महदूद न हुई। केतिरा ई 100 किलोमीटर परे वेठल इसराइली फ़ौज बि इन निगरानी में शरीक थी चुको हुई, जंहिं खां ईरान जा इदारा बेख़बर हुआ। नाज़रीन, आयतुल्ला ख़ामनाई जे ख़िलाफ़ ऑपरेशन जी कामयाबी जो समूरो दारो मदार रुगो जदीद जंगी जहाज़नि ऐं मीज़ाइलनि ते न, पर उन ख़ुफ़िया इंटेलिजेंस नेटवर्क ते हो, जेको सालनि खां तेहरान जी रगुनि में पखिड़िजी चुको हो। ही सभु कुझु कीअं मुमकिन थियो? अचो त जाइज़ो वठूं था। मां आहियां फ़हमीदा रियाज़, तव्हां ॾिसी रहिया आहियो WTN न्यूज़। कराची में ताज़ो ई सेफ सिटी प्रोजेक्ट तहत कैमराऊं लॻायूं वयूं आहिनि। पुलिस उन्हनि जी मदद सां निगरानी करे रही आहे त ट्रैफ़िक पुलिस चालान करे रही आहे। हिकु बरक़ी अख शहर जे अहम इलाक़नि ते नज़र रखे थी। अहिड़ो ई निज़ाम तेहरान में बि मौजूदु हो, जेको ख़ामनाई ते हमले में मददगार साबित थियो। इसराइल तेहरान जो म्यूनिसिपलिटी नेटवर्क ऐं ट्रैफ़िक सिस्टम जे कैमराउनि खे मुकमल तौर ते पंहिंजे कब्ज़े में करे वरितो। हमले जे वक़्तु तेहरान जो कंट्रोल रूम में वेठल ईरानी अमलदारनि खे कैमरान ते सभु कुझु नॉर्मल नज़र अची रहियो हो, जॾहिं त हक़ीक़त में इसराइल उन्हनि कैमरान जे लाइव फीड्स खे पंहिंजी तरफ़ मोड़े छॾियो हो। ही लाइव फीड तल हबीब में वेठल कमांडर्स ॾिसी रहिया हुआ, जंहिं मां खैन हमले वक़्तु हदफ़ जी मौजूदगी जी 100 सैकड़ो तस्दीक मिली। हिकु इंटेलिजेंस ऑफिसर फाइनेंशियल टाइम्स खे ॿुधायो त संदन लाइ तेहरान जूं घिटियूं ईअं हुयूं जीअं तल हबीब तेहरान जी ट्रैफ़िक कैमरान ज़रिए उन्हनि मख़सूस बख़्तरबंद गाॾियुनि जी सुञाणप कई वई, जेकी ख़ामनाई जे क़ाफ़िले जो हिसो हूंदियूं हुयूं। हिन ऑपरेशन में मसनूई ज़हानत AI जो बि अहम किरदारु रहियो, जंहिं इहो मालूम करे वरितो त जॾहिं बि का अहम गंजाणी थींदी हुई त मख़सूस बॉडी गार्ड्स पंहिंजूं गाॾियूं हिकु ख़ासि तरतीब सफ़ार कंदा हुआ। ख़ामनाई पाण स्मार्टफोन इस्तेमालु न कंदो हो, पर संदसि 15 वेझनि साथियुनि ऐं बॉडीगार्डनि जे फ़ोननि खे प्रोटोकॉल हैकिंग ज़रिए ट्रैक कयो वियो। हिकु साइबर सिक्योरिटी मौक़िक़ जो चवणु आहे त तव्हांखे पंहिंजे हदफ़ जो फ़ोन न घुरिजे, तव्हांखे उन जे आस-पास मौजूदु कंहिं हिकु शख़्स जे डेटा घुरिजे। मेटा डेटा मां मालूम थी वेंदो त केरु किथे ऐं कॾहिं मौजूदु हो। इसराइल अरबियन डेटा पॉइंट्स खे स्कैन करण लाइ सोशल नेटवर्क जो तज़ियो कयो, जंहिं ज़रिए हुननि मालूम करे वरितो त फ़ैसिला साज़ी जा मर्कज़ किथे आहिनि ऐं कंहिंजी निगरानी सभ खां वधीक ज़रूरी आहे। हिकु अॻूणे मग़रबी इंटेलिजेंस ऑफिसर जो चवणु आहे त कंहिं बि हाई वैल्यू टारगेट खे ॻोल्हण जो मतिलबु इहो न आहे त तव्हां उनखे हिकु ॾींहुं में ॻोल्हे वठो। तव्हां उन जी ज़िंदगीअ जो हिकु डिजिटल ख़ाको तयारु कंदा आहियो। हू किथे वञे थो, किन माण्हुनि सां मिले थो ऐं कहिड़ियूं जायूं बार बार इस्तेमालु करे थो। चाहे शेड्यूल ॻुझो रखियो वञे, पर सालनि जो डेटा तज़ियो अक्सर अहिड़ा पैटर्न साम्हूं आणे थो जेकी बज़ाहिर नज़र न ईंदा आहिनि। उन ई डिजिटल नक्शे जे बदौलत इसराइल 28 फरवरी जी सुबुह इहो यकीन करण में कामयाब थी वियो त ख़ामनाई बंकर में न, पर पंहिंजी ऑफिस में मौजूदु आहे, जंहिं खां पोइ हमले जो हुकुम ॾिनो वियो। फाइनेंशियल टाइम्स जी रिपोर्ट मूजिबि ख़ामनाई जे कंपाउंड जे वेझो लॻभॻ दर्जन खन मोबाइल फ़ोन टावर्स जा कुझु हिसनि खे ॼाणी वाणी डिस्टर्ब रखियो वियो त जीअं कॉल्स या अलर्ट्स ख़ामनाई जे हिफ़ाज़ती अमले ताईं न पहुची सघनि। ईरान सम्झंदो हो त संदसि नेटवर्क इंटरनेट खां कटियल आहे, पर इसराइली सप्लाई चेन हमलनि ज़रिए हार्डवेयर में ई जासूसी जा औज़ार नस्ब करे छॾिया हुआ।